ସବୁ ତ ଭାଙ୍ଗି ଦଉଛି भाई कैमरा चेक करो कि भाई देखिया ସବୁ ଭାଙ୍ଗି ସାଇଲେଣି ତ ସିଏ ସେ ଲାଇଟ୍ କି ଭାଙ୍ଗି ସାଇଲେଣି 30 ଟଙ୍କା 18 ଖର୍ଚ୍ଚ କଲେ पूरा भीतर की नाच करछनी बाबू हमर आ पी की जिबा तो देखाले सोना बे हमर सांग जणे सांग न भाई तो देखाला टे कथार्ता हबा हेलो जी जय जगन्नाथ आशा कर जगन्नाथ कृपा आप समस्त भल थे आ देखिपे वर्षा पाग जमी पूरा रेनकोट फेनकोट पिंधि मु पूरा रेडी टे जा जगतसिंहपुर टे कम अच्छी काली तो जमी निबंध है भाई आपण मैंने देखिले आमती सपोर्ट कर सपोर्ट कर जगतसिंहपुर चलतु जा वर्षा पकाउस तो मुझे रेनकोटा पिंधे बाबा आसले जा टे 80,000 का हेयर कट टे करेंगे तापर आसवा एमती एमती चुटी काटिवी एमती चुटी काटिवी 4टा लोक नहीं देखिए कौन चुटी काटी चलते देखो छुट्टी गुटी कटाकटी सरीगला ये बस स्टाण्ड आसलु देख क्या सहित देखाले सोना बे सांग जड़े सांग न भाई तो देखाला टे कथबार्ता हवा आईडी चुट्टी गुटी कटा सरला देखो कौट कटाकटी ये कटाकटी सरला एवं केमती कौन लगुच कमेंट रे कहे जा चलन घर भोक हो 2टा बजे खाई पी जा वर्षा हो तो रेनकोटा पिंधि चलत आसलु ये देखिपे क्या भाई तो मन रखिए पीरा जा घर गोटे शोरूम जा देखिले गोटे सांगड़ा कौच आई गोटे दिन पर भाईटा देखा दबा देखना नाच कर बाबू आमर आ पी की जा You're nothing but an expired exit from my life. An expired exit from my life. I thought your love, I thought your heart was poison from the start. An expired exit from my life. But I don't miss your mind tricks or your lies. I don't miss when you're gone every night. I'm done being chained, done with your games, done being played for your entertainment. I'm not yours, 'cause you're nothing but an expired exit from my life. An expired exit from my life. I thought your love, I thought your heart was poison from the start. An expired exit from my life. Don't remind me. फाइनाली आस घर पहुँची गलु जहाँ गला बेलू वर्षा टी होता कम जेन सरीगला वर्षा फर्षा नाला आसला बेलू है ए जस्ट घरे पहुँचली तो हाँ वर्षा है खाई पी दे खाया भात पोटल आलू तरकारी दहीगला होममेड दहीगला खाई पी बस टे शोबा निद मानी काल तो से भाई हूँ मंगन भोजी अच्छी का देखेबी परन बरजात्री जीवु जा देखेबे जा शोक उठिकी कंटिन्यू कर कौन कली कम कि कौन ना ना भिडटा एंड करदे तो जाई झगड़ा आसीगला कुला बाउंसिया पूरा हुलुहुली फुलहुली पड़ो ये कुला बाउंसिया आसीगला
କୁଲା ବାଉଁଶିଆ ତାହେଲେ ବାପା ନାଇଁ ବାହାଘରଟା ତାହେଲେ ହେଲା ଆଉ ଏଇଠି ଗଲା କୁଲା ବାଉଁଶିଆ ବାପା ଯାଇଥିଲେ ନେଇକି ଆଇଲେ ଏଇଠି ପକେଇବା ଦେଖିଆ କ'ଣ କେମିତି କରିଛନ୍ତି এইଠି କୁଲା ବାଉଁଶିଆ ଗଲା ଏବେ ଯାଇ ଯୋଉଟା ଆଉ ଗୋଟେ ଏଇଠି ଅଲାଜୁକ ବଇଛି ଏଇଠି ଇଏ ବାହା ହବ ବୋଲି ହେଇପାରୁନାହିଁ ହବ ଲାଗୁଛି ଆରି ଭିତରେ ହେଇଯିବ ଆଉ ଦେଖିବା କ'ଣ ହଉଛି ଆଉ ଟିକେ ପରେ ଦେଖିବା ଯଦି କୁଆଡ଼େ ନ କରି ଭିଡ଼ିଓଟା ଏଣ୍ଡ କରିବା ଆଉ ବର୍ଷାଟା ଦେଖିପାରୁଥିବେ ଏପଟେ ଯେଉଁ ଚାଲିଛି ଏବେ ବି ବର୍ଷାଟା ହେଉଛି ଆଉ କୁଆଡ଼େ ଯାଇଥାନ୍ତି ଭାବୁଥିଲି ଦେଖିଲା ବେଳକୁ ବର୍ଷା ହେଲା ଆଉ ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟା ଏଇଠି ଏଣ୍ଡ କରିବା ଆଉ ଦେଖିବା କେମିତି ଜଗତସିଂହପୁର ଯାଇଥିଲି କାମ ହେଉଥିଲା ଆଉ ସେ ପ୍ରାୟ କେତେ ଜାଗାକୁ ଯାଇଥିଲି ତାଙ୍କର ଭିଡ଼ିଓ କ'ଣ କରିବା ଆଲାଉ ନଥିଲି ସେଥିପାଇଁ କରିନଥିଲି ଯେଉଁଠି ଆଲାଉ ଥିଲା କରିଥିଲି ଆଉ ସେମିତି କାମ ସରିଲା ଏବେ ତ ଦେଖିଲି ବାପା ବାହାଘର ପାଇଁ ଯାଇ ଦୌଡ଼ା ପାଇଁ ରାସ୍ତା କୁଲା ବାଂଶା ଆଉ ଏବେ ଭିଡ଼ିଓଟା ଆଜି ଏଇଠି ଏଣ୍ଡ କରିବା ରହୁଛି ସପୋର୍ଟ କରିଥାନ୍ତୁ ଆଉ ଆଜି କେମିତି କ'ଣ ଭିଡ଼ିଓଟା ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ନିଶ୍ଚିତ ଜଣେ ଭଲ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଲେ ଲାଇକ୍ କରିବେ ସେୟାର କରିବେ ରହୁଛି ଆଜି ଭିଡ଼ିଓଟା ଏଣ୍ଡ କରିବେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଶ୍ରୀରାମ।